दीदी नु जाओ। नमस्कार। नमस्कार, ठीक ठाक हो? हाँ ठीक हो दीदी। क्या कर रहे हो आज? ये एक सामान दुकान देखो सारा बिक गया है, अब सही करना है इसमें। अच्छा। वो बिक जाता है ना तो हाँ। करना है, पहाड़ी में भी बना सकता है। हिमा बेचती है कहती थोड़ा इसलिए। ये हिमा जुत्ता चप्पलले छ। ये दीदी भी है यहाँ पे। हाँ जूते चप्पल संदी। ये जूते चप्पल भी हैं इसमें दुकान में, ये सब यही कुछ है हमारे यहाँ ग्राम पे। देवता देवता भैया तुम ना एला हमर बोनी कर दी मर्चा इसलिए ये खाते देखो। करियो हमले ना नंतिन थे यही पल्यान यही पढ़्यान लिखयान एलना ना अपन तुम्हारा आशीर्वाद है। भगवान की कृपा लग जाए लेकिन यो यो हमारो औकात यो यो बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये तो अपना बिजनेस हुआ, जॉब हुई एक। औकात है पहला। सामान मान लिया है। हाँ, ठीक छ बा दिदी, आँखा तु दूरखिन बटिरी छ। आम सुरमाड जानु वहाँ बर्तु न्युतो छ। हाँ, तलपेश भट्टी हाँ, तो मौका। उनते वहाँ हाँ, तपाईँ जो कुशल नु अच्छा ठीक छ ला दी, यहाँ यसो कुशल मिल्ने भी हो। ने? मिठाई दुकान थोड़ी है ना जी। ठीक। केला मिठाई यहाँ काम मिठाई काम केला हुन्छ। राख्न थियो हम बेचिन न त गर्यो यहाँ न। जितना ले जाओ रास्ते में खाते रहना। आप लोग का दिन शुभ हो, मंगलमय हो। जय माता दी। हमारे माता जी रूप में चंदी जोर सब जय माता यो छ हाम्रो चक्की दुकान करियो तुमसे पत्तै छ चक्कीले बहुत पुरानो चक्की छ यो टाइमबाट हमारी। इसलिए पल्यान बर्जिल फिर ठेका काम शुरू कर्यान फिर मिलजुल भी ऐसे के बनाना हमने बर्जिक बहुत काम उन्होंने मेरो त एउटै काम देख जाता हूँ उस समय टाइम निकल जान्छ। बर्जिकले बहुत उन्होंने गाँव छ हमारो बर्जिल अपन मेहनत में बहुत बढ़िया कार्य कर्यान इससे हमारे दोली गाँव में इष्ट देव नगाजे बाबा लिन और बढ़िया कर रहे तकड़ी हो। यहाँ सब एक ताल उनान सब उनान दुकान में हमारे गाँव का एक एक उनान जन जे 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 खत्म हो रही हो तो इमरजेंसी खिन हो रही है दुकान काम एजेंसी इमरजेंसी में सामान जो ले भी हो, राख राख नान बढ़ जाए। अब मैं जाँचू मैं इसी का खोल चुका तंजे का और ले काम हो नान मेरा। आप जन जे को बुला लो तो आ जाऊँ ला जी इसी के देख देख रहे हो। कालू आप करो ओ करो हमारे पानी थे चाहिए लेकिन पानी मुझे बहुत ताज़ा पानी मिलছে रुखा जड़ उनको बाजा रुखा जड़ उन घर आराम मिल जाऊँ।